हेलो गाइस, राम राम। आपका मेरे ब्लॉग में बहुत ज़्यादा स्वागत है। तो आज था रवि का जन्मदिन, तो यो आया था घर ने। यो कहण लग्या, मैं तो तेरे घर ही आके जन्मदिन मनाऊंगा, मैं तो और कहीं जन्मदिन कोनी मनाऊं, क्यों उसके मम्मी पापा कोनी है और भाई कोर्ट में बिजी था, तो इस करके यो म्हारे धोरे ही आया कि जो है, मैं जन्मदिन मनाऊंगा घर ने आके। कहण लग्या, केक पे के लिखवा के लाऊं? मैंने कहा, बांदर लिखवा के लेके आ। यो बांदर ही लिखवा के ले आया। मैं कहा, चल कोई बात नहीं। फिर हम केक काटण लगे, कहण लगा, तू काट केक। मैं कहा, मैं कोनी काटूं, तू काट ले, क्योंकि जन्मदिन तेरा सै, मेरा कोनी। फिर ये केक काटण लग्या, कहण लग्या, ले रजनी, इब खा तो ले। मैं कहा, मैं कोनी खाऊं, तू खा ले। कह रहा, चल एक बार थोड़ा सा बुड़का ले ले। मैं कहा, चल कोई बात नहीं, ले थोड़ा सा बुड़का ले लूंगी मैं। बाकी यो मेरे मुंह में देण लग्या, मेरा मुंह कोनी दिखे इसमें, क्योंकि मैं ले रही थी फोन। मैं कहण लगी, मैं कहा, मैं अपने हाथ ते ले लूंगी। उन्होंने कहा, ना, क्यों? मैंने कहा, चल कोई बात नहीं, तू दे दे अपने हाथ ते, और के था। फिर मैंने इसते खिलाई है, ये भी मेरे घर वाले ते खिलावेगा। यो मेरे हस्बैंड है, मतलब विक्की है। यो विक्की है मेरा लड़का। यो लड़का इसके साथ आया हुआ था, यो भी बेचारा बेड पे ही बैठा था। यो साक्षी मेरी गुड़िया और ये मेरी मम्मी। तो यो सब तै केक खिलाण लग्या। मम्मी कहण लगी, मैं तो अपने आप खाऊंगी। मम्मी यो कह, क्यों खाओगी अपने आप, मेरी माँ है तू, मैं अपने हाथ ते खिलाऊंगा। मैं कहा, चल खिला दे माँ, खा ले। फिर इन्हें मम्मी ने केक खाया भी, और देख पूरा बुड़का मारेगा। इसकी हमने मजाक बनाई, देख सब तै खुआ के इब आप्पे भी खाण लग्या बंदर सा। इब हम जाण लगे अपने घर। तो मैं अपने घर गई 2 साल में, तो इस करके फिर हम जद ही निकल गए थे, 2 बजे निकले थे हम यूपी वास्ते। तो या मेरी गुड़िया पड़ी है, या सोने का नाटक कर रही, या सोई कोनी। नू कहा, मम्मी मैं सोऊं। या एक पत्रकार चढ़ गई थी बस में, मैंने इसकी भी छोटी सी वीडियो बना ली। या धमकी देण लगी ड्राइवर ते कि तम लोकल सवारी क्यों नहीं चढ़ांदे, नू नहीं चढ़ांदे। भाई ड्राइवर की कोई गलती कोनी थी, क्योंकि वे करनाल ते और हरिद्वार की बस पकड़े थे, तो इस करके बहुत लंबा रूट हो जा, तो लोकल सवारी चढ़ाई कोनी जावे। और या कहण लगी, मैं थारी वीडियो बनाऊंगी, मैं थारे पर केस कराऊंगी। बीच में इन्हें रोला कर दिया और हम यहाँ से रुक कर खड़े हो गए। इसके ड्रामे चलते रहे नू ही, फिर हम ड्रामा होया खत्म, हम निकल पड़े अपने घर ने। हम गुड़िया और मैं करण लगे मस्ती। मैं कहा, चलो भाई, कम से कम बस चली तो है। साक्षी होगी तंग, कहण लगी, मम्मी कितनी देर में पहुंचोगे घर? मैं कहा, लग जाएगी थोड़ी बहुत ही देर। फिर हम पहुंच गए अपने घर ने। ये मेरा भतीजा आया भागा, बुआ जी, या मेरी मम्मी। तो छोटी सी वीडियो बनी थी बाहर की। यो इसने अपने घर जाकर भी केक काटा था, मैंने या भी मिला दी इस समय। इसके दो दो केक कटे थे, किसकी किस्मत कितनी ऐंडी है, मेरा तो एक भी कोनी कटा है। बाकी यो बंदर कोई बात नहीं, अपने दो दो केक काटो, भगवान करे पूरी लंबी उम्र लगे इसका। फिर मैं गोनी के केक का, जन्मदिन था उसका, सामान लेण गई, यो वाला मैंने मछलियाँ दिखी, मैंने वहाँ भी वीडियो बना दी इसकी। तो हम करण लगे फिर जन्मदिन की तैयारी, हम गुब्बारे फुलाण लग गए बैठ के यहाँ सारे के सारे। हमने तैयारी तो बहुत लंबी सोची थी करनी, लेकिन के करे, हमारी लड़ाई बज गई थी बीच में, हमने फिर नू ही जल्दी जल्दी में केक कटवा दिया था। और मैं यहाँ बोलने लग रही हूँ कि मैंने जो गुब्बारे भी फुला दिए, सब कुछ कर दिया, तैयारी होगी, इस मेरे लड्डू का जन्मदिन है। और मैंने कहा, ये भी नाइट सूट में बैठी हूँ, मैंने कपड़े कोनी पहरे, और साक्षी फुलाण लग रही गुब्बारे, इन पर गुब्बारे कोनी फुले, और मैंने इतने सारे गुब्बारे फुला दिए। ये देखो, ये सारे मेरे फुलाए हुए गुब्बारे हैं। और ये दो जने लग रहे, लेकिन इन पर गुब्बारे कोनी फूले। अरे भाई, जब यहाँ पकड़ रही माथा, क्यों? मैं नू कहण लग रही हूँ कि जन्मदिन नजदीक आ गया, रात के कपड़े पहरो बैठी हुई बीबी। तो मैं केक काक लेण गई थी, फिर ये मैं ले आई केक। ये मेरे गुड्डू का नाम है लविश, और यो मेरी खड़ी बड़ी भाभी, यो छोटी भाभी, यो छोटी भाभी पिराण लग रही जूते उसते। और देख, दो जने लग रहे हैं जूते पिराण, एक छोटे से बच्चे ते। मैं इनकी मजाक बनाण लग रही, मैं कहा, थारे पर दो जनों पे एक जने को जूते कोनी पिराए जावे। ये इनका भाई, रहण दे दीदी। मैं कहा, क्यों रहण दे? यो मेरा भाई बैठा, यो मेरी गुड़िया रानी, मेरे भाई की लड़की गुल्लियां बैठी है। तो हम भी काटे गए केक, इन पर देख लो, जूते कोनी पिराए जावे, इतने बेशरम आदमी हैं ये। एक बच्चे ने इतना दुखी कर दिया इन्हें। मैं कहा, चल कोई बात नहीं, तम पिराओ जूते, इन्होंने पिरा दी। चलो, जैसे कैसे यो मिशन होया कंप्लीट जूते पिराने का। ये बड़ा गुब्बारा रह गया था, वो मैं नहीं फुलाया। केक काटते समय चक्कू केक पर जा लिया था, लेकिन फिर भी हमने सब्र रखा। मैं कहा, कोई बात नहीं। एक ओड़ा यूपी में बेरा नी कैसी ये मोमबत्ती मिला है, इनमें कम से कम 50 बार फूक मारी होगी, ये दोबारा फिर जल जाए। मैं लागे गई, लागे गई, मैं कहा, यो क्या सिस्टम हो रहा है, फूक मारने ते भी मोमबत्ती कोनी बुझाई है। फिर मेरी भाभी भी लग गई और मैं भी लग गई फूक मारण, मोमबत्ती फिर भी कोनी बुझा, बार बार जल का आ जा। मैं कहा, हैप्पी बर्थडे टू you. वो गोनी देख अपने आप ही ताली बजाण लग गया अपने बर्थडे में, लेकिन मोमबत्ती ने भाई कोई सहारा कोनी दिया, ये पूरी तेज तेज जलण लग जा दोबारा। तो फिर मैं भी ये भाई बुझी किसी ना किसी तरीके तै, लेकिन देख ले, इतनी बेशरम मोमबत्ती है, ये दोबारा फिर जल का धरी जा। आखिर में ये मैंने तार का फेंकनी पड़ी थी। फिर मैं कहा, "निकलो यहाँ ते।" फिर हम काटण लगे केक, कहण लगे मेरे घर वाले ने, "भाई तू ही काट केक भाई, जदी तेरे दिना में आई है।" मैं कहा, "चलो मैं काट लूँगी।" तो ये मेरा भतीजा, यो हैप्पी बर्थडे टू you, सबका केक मन्ने ही काटना पड़ेगा, मेरे नाम लिख रहा है सबका केक। जब मेरा जन्मदिन आओगा, जब कोई कोनी काटे केक ने। तो या मेरी गुड्डो रानी, मेरे भाई की लड़की, हम इसने भी खुआ दिया केक। देख छोटी सी, यो खा लिया मेरी गुड्डो रानी ने केक। यो मेरी भाभी का मैंने मुंह धांस दिया, ये सारी लुकदी हांडै मेरे ते, या देख। ये मेरी मम्मी को देख किस तरीके का धांसेगी। पहले मम्मी सोचेगी खुआवेगी मन्ने, पर या खुआवा कोनी, इसके मुंह में सुड़ का केक है, यो बैंड दिया इसका बूथा। यो बन गया मेरी मम्मी का थोपड़ा, तो मेरी मम्मी बन गया। देख मेरी मम्मी का लक्षण, इसने चाटेगी घेर का। देख मम्मी की इतनी आदत खराब हो रही, मुंह का नू कोनी, मुंह धोया हूँ जाकर। इसने ही चाटण लग जाएगी। मैं कहा, "बुढ़िया, तन्ने भी सूर कोनी।" तो या तो यहाँ चाटण लग रही है, और गोनी को कोई केक दे नी रहा, गोनी केक में उंगलियां मार मार के अपने आप चाटण लग रहा। चलो जी, राम राम, बाय बाय। मेरे ब्लॉग ने लाइक, शेयर कर, सब्सक्राइब।